अरे चलता डहरिया कि चलता डहरिया पीरा जाला पाऊरे तो जुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे बलमुआ असली यहाँ ऐसा नकली बलमुआ लोग बैठल बा कहला लोग हमार बलमुआ ई सब नकली बलमुआ असली बलमुआ ऊपर बैठल बा जौन सबकर लेखा जोखा रखले बा जइया कलम डोलौलस तहिया पोता गोल खत्म हो जाई ऐसे अरे की चलता डहरिया पीरा जाला पाऊरे अरे चलता डहरिया पीरा जाला पाऊरे जुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे जुनियों से दूर बा राउर आशीर्वाद पाके अच्छा ये आशीर्वाद पाके हम धन हो गइल बनी ये 20 रुपया हमारा खातिर के 20,000 के बराबर बा वो कलाकार ने हां एक नंबर कलाकार रौरा के प्रणाम करत बानी और प्रभु के आशीर्वाद बनल रहो राउर कलाकारी दिन प्रतिदिन और ऊपर चढ़त रहो ऐसे जाए के अकेले बा संगी न साथी नहीं खे सवारी रे घोड़ा बस हाथी नहीं खे सवारी रे घोड़ा बस हाथी भैया लड़का के बियाह होला तो बहुत लोग 10 लाख रुपया कैश नगद चाहिए एगो बुलेट के गाड़ी चाहिए चाहे 4 पहिया के गाड़ी चाहिए हां हां अंगूठी चाहिए माला चाहिए ओकरे बाद हमार लड़का के बियाह होई लड़का भले पोता का छत हो के उसे मतलब नहीं है डिमांड पहले बा आ जाइए उ दिन आ गई त ये सब 4 पहिया गाड़ी सब रुपया पैसा सब बेकार हो जाई जाए के अकेले बा संगी न साथी नहीं खे सवारी रे घोड़ा बस हाथी नहीं खे सवारी रे घोड़ा जिकरा ब्रह्मभोज नमन कैल बनी जा बाबूजी के वहाँ के लड़की यानी दीदी के तरफ से हजारों हजार के प्यार आशीर्वाद आइल बा कोटि कोटि प्रणाम करतानी वंदन करतानी लेकिन पवरे नया वे बड़वे पवरे नया वे बड़वे पवरे नया वे बड़वे ये नया बुढ़ा अरे पवरे नया वे बड़वे हे निये रे बुढ़ा बुरे
से दूर बा बलमुआ के गाँव रे दुनिया से दूर बा और देखिए चाचा जी राम आधार यादव जी के लगे से 51 रुपया के पास प्यार आशीर्वाद भोला के प्रणाम करता नहीं। जवन पैबा कमैबा उहे खैबा दूसरा के देख के अनेरे पछतैबा करबा जवन पैबा कमैबा उहे खैबा दूसरा के देख के अनेरे पछतैबा मेवा मिश्री मिली नहीं मेवा मिश्री मिली नहीं न मिली पुलाव रे मेवा मिश्री मिली नहीं न मिली पुलाव रे अरे जुनियों से दूर बा बलमुआ के गाँव और नैहर में चारी गो यार बनोनी दिन रात नहीं से और नैना लड़ोनी दुगोला में चले दुगोला में लेकिन